बताओ हमरा भी आज एको बार कॉल ना कइले हड़न आ कहिए ना कि हम तार से प्यारे करी ना। बताओ चलो कोनो बात नहीं कि हम ही लगा लेतनी। हेलो हेलो। का हो? काहे करे जे का समाचार? क्या समाचार का हो करे जे का समाचार? बड़ा हाँ? हंस के बोला करे जे या ते नहीं आवत जब करी तब हम ही फोन करी आ फोन करते तो करे जा जाने सब हो जाता नहीं। अरे तो का बोल हम करी चाहे तू कर बात तो बराबर बाटे न। कहीं तो हाथ टाइम ना रहेला तो हम तू ना ना करी कर सकेला फोन जब तक तब अपने से करवाओ चाहिए तो समझ में ना आवेला। अरे कम से कम कॉल ना करबो तो मैसेज तो कर द। अरे मान लगे को तहारा समय ना रहेला तो हम ना करी ना। अच्छा वो सब छोड़ा बाद में बात हुई लड़ाई झगड़ा। सुनो ना बड़ी मिले के मन करता। तारा हाँ चलो ना तनी पायलट बाबा घुमावल जा। चल के तहारा से बेसी हमरो मन करताटे काहे से कि मिलना हो गइल बाटे 2-3 दिन न। सच में? अरे एकदम हम ये कहे वाला रही तब तक से तू ही कह देलू। तो ठीक बात आज हम भौजी ले ना पैसा वैसा ले ली तनी आ भैया से आज चले के अपनी के पायलट बाबा तारा चंडी घूम के आवल जी। एकदम चलो यार। चलो ठीक बा तब हम रखो तनी है ना ज्यादा देखो बात ना कर पाई मिलबो तब बात करम। अभी जाते नहीं भौजी से पैसा लेवे। ठीक बाटे आवे से पहले एक बार कॉल कर लिया तबे ना ठीक रही। फोन ना कर पाई मैसेज कर देम ठीक बा। चलो उतना ठीक है बाटे। ठीक बा रखा। चलो ठीक बा। कौन ड्रेस पहन के जाए उनका कौन कलर के पसंद बा भुला गई। हाँ येलो कलर की हमारा पे ड्रेस बहुत जचेला। कितना खुश हुई है ना हमरा के देख के। जाते जल्दी से तैयार हो ले। देखला मने हम ये करी दानु कुटी गरु के लेहना चलाई ना ई का करी हम लोग एगो आउ बाड़ी तो घुमा करी उनकर लागत है आओ तनी तब नु बताओ तनी उनका के ई कहा त मशीन किने त हई हम हेले काट लेम हई हाथ कटा जाई त कहियो न जान से हाथ काट लियलस काम धंधा करे के पाछा। अरे भौजी का तू मारिए दी हम। ए भौजी ना ना हम काट देता नहीं। आ गइलू कहा गई रहलू? ए भौजी बताओ तीन दो ना हम कहा गई रहलू पहले बतावा ना तू। और बंद करबू तब ना खट खट करबू तो सुनाई दी कम सुने। हां बोल। ए भौजी कहनी ना कैसे कही बोलबो ना कुछ रुको तन पीढ़वा दे तो भौजी जिंस लेटा जी मनता ही दादा। ए भौजी हरी बड़ी खुश बड़ी हो का बतबा बैठ। ए भौजी जाना तो कैसे बताई बोलबू ना तो बोला बतिया का बा। तू तो चिल्लालू काहे के? हम चिल्ला तनी तो पहले बात पूछा तनी बोला बात का हटे के ले रोइलू ढबिन नियन 10 देबलू तम साप हनी नागिन हनी हेते त ठसी दे में हेते 10 जान कर भौजी। हाय के करा के दिखाए गोरलू ई कौन झाबला हो पग भौजी कब तारा पहने के त मिलल लइखे तो तू निहरबे करबू। हां त दे हाय देख ल देहात में रहिए के जीन्स देखाव तड़ू सूट सलवार पहनल जाला ठीक ना कहत नहीं सब कोई जमाना नया का मॉडल में जियता तू पुरान के मॉडल में जियत चल जेबू ऊपर है। सुन ना भौजी एगो बात कहत नहीं का बतिया बोला। ए भौजी एक हम लड़का से बहुत ज्यादा प्यार करी ना का बहुत ज्यादा एगो लड़का से प्यार करी ना भौजी। ओय हो दादा हम नाक कटवा देबू का हो आई घर के इज्जत इथी करवा देबू। ए भौजी ऐसे न तो बोलो ना धीरे बोलो ना सुनो कान धीरे बोली हो तू आंटी कर हम धीरे बोलम आ तो तार भैया के तब तारा के बताओ तनी कि ना हटा। ए भौजी सुनो इहे कुल कर चल तड़ू जा कह तड़ू जा तनी हो करे घर रिंकी घरे आ पिंकी घरे आ चल जा तड़ू यारन से मिले आई। ये भौजी तो सुनो ना भैया से मत कहियो देखियो बताओ ना गांव घर का कही तो देखो कर नंदी इहे कुल करत रहती हम कहत नहीं काहे झाड़ बांध के हाई कुल जूरा लगा के हई हईसन कपड़ा पहन के हम कहत नहीं काहे तू घर से निकलत रहत। सुनो ना भौजी सुनो ना देखो तू कबू नैहर में याद पारा प्यार कइले होई हटा दा कहलू तो कहलू ना तो धा के सुइठा ले जीबिया इथी कर देम दागी देम बोल ना पाइबू ठीक नु ज्यादा तार भैया ले कहे कि अरे भैया हमरा के छोड़ा। हे भगवान हम तो सोचनी कि भौजाई हमेशा साथ देवेली सर लेकिन ये तो गेहूं साफ भी है कि भैया से भौजी तो भैया जान से मार दिया ना जाता नहीं भौजी के कोसहू आज पोट लेता नहीं चॉकलेट उनका बड़ी पसंद है लॉलीपॉप जाता नहीं देम पप्पा आज बहनी बटना भइल हो आज बहनी खराब लागल
साला एगो घड़ियो होई देलस त डुप्लीकेटे देलस रही रही बने काजी है जया के बहनी कइले बानी आई है जा ई नइखे देखत ई समझाई ना जाला बहिन लोग के आई हौ हमनी के इज्जत डुबवा नु देले बिया एगो बिया हौ एगो बाई घर में बइला का हो गई इतना का हो गइल कइले बानी तन जाके देखी त कत सुने लइका से बतियावतिया का जानी कौन हटे लइका चुप रह हमार तो एकदम माथा हैंग कर देले बाटे देखल आइते हां हम देखनी तब समझाई नहीं खेनु जा त हमार रहती नु अगर त हम काट के फेंक देले रहती जिंदा ना छोड़ती है तन बात तोहरा चलते छोड़तनी उनका के अगर रहती नु हमारे घर में तुमका काट के मुआ दियती जिंदे गाड़ देती आगना में ठीक कहत है हमरा कुछ समझ तहार बहिन हड़ी ऐसे चलते हम छोड़ देतनी ठीक का करत ये अब बहिन जाके देखा ना का करतिया मैं तो हम नाक जाके कटवा देखत देल बिया इज्जत गोतिया दे के इथि क देल बिया का भइल है हमरा कबे ले हाला कइले का भइल है उ आके कहतिया नु हां ए भाई जी एक बात कही हम कहतनी कैसन बात हटे ओकर नौकरी का लागल ओइसन बात हमर खुशी के दिल के अंदर कहत रहे खुश एकदम भइनी है तो एक बात कही हम एगो लड़का से प्यार करी ना का जानी हार करेली जाने कौन लड़का ले प्यार करती है कहती है नु ये भौजी द ना त ना पैसा तू अलग से कहतिया हां हमरा ले तबे त इतना गरम पारा बा न त इतना हमर पारा रहत गरम हम इतना दिन से चला एने भर्ती हो गइल का पुलिस में भर्ती हो गइल नौकरी लागल का हम इतना इथी बानी खूब खुश तले आके दूसरे बात सुनावतिया आग लहका देलस कपार में अच्छा रुक ओइसे ना समझी तो रुक हम ओकरा के बतावो तनी नु अच्छा रोवो तो उहे बानी बहिन के डांट बोल के रखेला हम डांटी ना बोली ना त कहीं ना हौ ना है खराब कर देलस कहत या तो सही बात कह सकेले तबे इतना दिन से तो कहत ना रहलिए लेकिन आज कहत या एकर मतलब सही कहत या रुक हमरा पता लगावे तो का करत है का ना रियल बात बतावे न तो इतना दिन से काहे ना कहत रहलिए ई सही कहत या रुक ओकरा फेरा में पड़त नहीं का बताई कि का भइल जो हम तोर से बताई जाना तोरा का भइल आज का भइल हम सोचल कि भौजी के बता दी कि जन भौजी से सपोर्ट मिली हमरा लेकिन भौजी न राक्षस भी राक्षस ढाबिन भी नागी कोती न कि हम रहती तो तर काट देती भैया से कोई गो लोग भैया से कह देती है तो जानता रहो ना भैया हमरा के जान से मार दिया तू सच बोल तड़ू कि मिले ना आवे कि बहाना मार तड़ू अरे हम तोहार क्रिया अपन दोनों आँख के क्रिया हम बहाना नहीं की करत हम तो खुद मन में श्रद्धा बजी कि हम तारे से मिली प्यार करी काम सपना सोचले रही सब सपना साकार हो सपना साकार हो गइल तू ना मिले के रहे त वही गरी को न देला आई देखा दिमाग में कहां बात करता हूं भाई ई के अरे देख ली कहत नहीं नु त कहत नहीं है अरे भैया रुको बताओ तो दिया अभी फोनो नहीं के कटल बताओ तनी हमर हाथ बतुड़वा का ए भैया कहनी ना एगो हमर सहेली भी है तू चुप रहिए भौजी एगो हमर सहेली भी है का तो ओकर ले बात करते ओकर साथी लागे वाला बात ना अच्छा अच्छा हां सहेली है कान से सुनो आंख से देखो सहेला है लो बात कर सहेला है अरे भैया छिन भी भइल भइल चल तो मार भैया धके झोटा कबाल में कि ना इनके चलते हम तारा के छुआ तो ना रहनी ठीक ना अच्छा भजिया त ना घरे जे तरू त चुप रहा उल्टे इथे कले बाड़ू अरे बोल में चुप रहनी रहली तो बोला करू लड़ा करू रुको ना भैया अच्छा भौजी तू इतना प्यार पर इनकार कर तरू आता ना तू गुमान कर तरू हम तो इनका चलते न मोर तो मार मार ए बार हम तेरे को कहत नहीं जतरा मार के मारो हां गा मार तो ए बार बड़ी मार मार कोई जान जारी कि ना ये तो पढ़े भी देखल जाता रहल कि ये कुल दिन से जात रहलिए करे स्कूल में पहले भी सहका के धारी सहकावे को नहीं कह उठा ना उठा के एक बार मार ना एकरा को कहत नहीं मार ठीक है मोर का मार दिए के ले उठा भैया भैया सॉरी भैया माफ कर दे भैया करा दी सब मार जान देख ला इठतिया नु बड़ी तू पतिया त ना रहला त ना करेले ऐसे ना करेले देख ले हम तो सही में जानत रही चुप रहा सही में जानत नहीं सही अरे पगली हम जब ना नहीं जब देखो त ना गांव घर देखत त का कहता हमनी के इज्जत जाता डूबता चल ठीक
नमस्कार प्रणाम, हम सोनम सिंह। नमस्कार प्रणाम, हम अंजू सरगम। देखिए हम वीडियो में दर्शावल गया कि अक्सर ऐसा लड़का लड़की करत हन कि प्यार करत हन चुपा चोरी, बिल्कुल ना करे के चाहिए। गलत बात बड़ुआ देखनी है कि भौजाई से हम झूठ बोल के हम लड़के से प्यार करनी है। भौजाई हम एक बानी तो ना करे के चाहिए। कैसे कि भौजाई भाई के दिल में भी सपना हो सकेला कि हम अपन ननद के धूमधाम से बियाह शादी करी, बहन के धूमधाम से बियाह करी। तो लड़के लोग के खास करके इतना करे के चाहिए। अगर वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करी, शेयर करी और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं कि हमने की वीडियो कैसा लगल। अपन चैनल बड़ुए टकाटक कॉमेडी वीडियो तो एक के जरूर से जरूर सब्सक्राइब करी, लाइक करी और शेयर करी और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। यही सब के साथ लेवल जी विदाई। अगले वीडियो फिर से मिलल जी। नमस्कार।